एक तो लिमिट में बोल, तेरी सास हूँ मैं। मेरी ना लागती तू सुसरी भी, हाथ पकड़ के घर तै तार दूंगी। घणी ना बोलै बहू, बेरा नी इस बहू नै भी चिंता नी, अक बस चाय की घूंट ही दे दे। ए बहू, ए बेटी पूजा। हाँ बाबू। चाय दे दे बेटा, कितनी देर होगी चाय पिए हुए। के कहो बाबू? मैं नू कह रहा था बेटी, चाय पाणी दे दे मेरे को, सुबह तै तन्नै चाय ही नहीं दी। बाबू, कितनी देर होई है चाय पिए? देख, नू कहै है कितनी देर होई है बाबू, ये 7 बजे पी थी, इब तो 8 बज रहे हैं, 1 घंटा हो गया पूरा चाय पिए हुए। बाबू, इतनी चाय पियोगा ना, बीमार हो जाएगा, और बुढ़ापे में अच्छी कोनी इतनी चाय। हाँ, बीमार और कर दो, कुछ नहीं बिगड़ रहा मेरा। जब तै तेरी सासू मरी है ना, सेवा ही नहीं होती। बाबू, किसी बात करो हो आप, की सेवा में के कमी रह ज्या है? कपड़े आपके धुए मिलै, रोटी आपनै टाइम पे मिलै, चाय पाणी मिलण लाग रहे, सारे काम आपकी इच्छा अनुसार होवै हैं। ये के होवै हैं? जब तेरी सासू जिया करती ना, इतनी सेवा करया करती। बाबू, इब माँ नै तो ऊपर तै क्यूकर ल्यावां? हाँ, तम ना ल्याओ, मैं ल्याऊंगा। नू के बुढ़ापा कटै है यो, इनके सहारे तो कट लिया बुढ़ापा। सो। हाँ। ये बाबू का क्या हो रहा है? क्या हो गया? बेरा नी, बोलण के कुछ तेवर से बदल रहे हैं, ये बोले जा खाऊ फाड़ू सा। भाई, बड्डा दिमाग हो रहा है सै। फिर एकला रह जाए, एकला आदमी भी तो चिड़चिड़ा हो जाए है। बड्डा दिमाग तो हो रहा है, न्यू कह मेरी सेवा ना होती। पता है कि सेवा में के कमी रह जा है? प्रेस के लत्ते पहरै, सारी हाण प्रेस करूं, हैं? ताती तो इसनै रोटी देऊं, टाइम पे नै चाय पाणी मिलण लाग रही, और फिर भी न्यू कह मेरी सेवा ना होती। के करां भाई, इब या तो ना तेरे हाथ में ना मेरे हाथ में। कोई बात ना, कह लेण दे, बड्डा आदमी सै, हमने तो झेलनी है भाई, बाप सै म्हारा। न्यू कह सेवा तो थारी सासू करया करती, इब माँ नै कित तै ल्यावां बता? ओहो, मैं तो माँ नै ना भूल रहा। अर भाई भूले भी क्यूकर, न्यू कहा करै, जवानी तो कट जा है, जीवन साथी तो बुढ़ापे में याद आवै है। याद आवै है, आप बात सही कहो, पर उसकै याद आवै कुछ ना मिलता हो, आगे तै आगे सब कुछ मिलै है, इसके कहे बिना हम कुछ नहीं करते घर में। अरे। सारे काम इसतै बूझ के करें हैं। एक बात बता, हम तो आड़ै आके भीतर बड़ के सो जा हां, वो सारी रात एकला बैठा रहे सै, सोवे है, बैठे है, इस टाइम पे याद आया करे जोड़ीदार। किसी बात करे है, फिर आप बैठ जाया करो, मैं बैठी सुथरी लागूंगी उसके तो धोरै? रात नै मैं उड़ै कितनी देर बैठ लूंगा बाबू धोरै? फिर आप के कहना चाहो? मैं कुछ ना कहना चाहता, मैं न्यू कहना चाहूँ हूँ, उस टाइम पे बाबू के माँ ध्यान आती होगी, जहां तक है सै। फिर माँ नै कित तै ल्यावां, बता। आप कह दियो बाबू नै, सारी हाण ना इसा दिमाग ना रखेगा, चिड़चिड़ा सा वो। ठीक सै, मैं कह दूंगा। किमे चाय पाणी दे आई उसतै? ना, इब चढ़ा कै आऊं चाय तो मैं। मैं कहा पहला बता दूं, बाबू का दिमाग इसा हो रहा है। चल, कोई बात ना, मैं भी बाबू धोरै बैठा हूँ, उड़ै ले आइए मेरी। ठीक है। हाँ। बाबू। हाँ बेटा। बैठे है? बैठ्या हूँ भाई। के बात, इसे माड़े है मन तै क्यों कहे बैठ्या हूँ भाई? के माड़े मन तै कहूँ यार, टाइम ही नहीं पास होंदा भाई। मैं के करूँ? टाइम पास बाबू किते बुढ़ियां धोरै बैठ्या करे, अपना खेल आया कर ताश तूस। अरे जाऊं हूँ, दिन तो हो जाए, रात की और दिक्कत सै। मैं तो अकेला, थाम भी अपना भाई बालक सो, मैं अकेला रह जाऊं भाई, सारी रात जी नहीं लगता। बाबू। बेरा नी के बीमारी है, ना नींद आती, ना और कुछ भी नहीं। बीमारी के, वा तेरी बहुड़िया न्यू कह थी के, न्यू कह सै के तेरी माँ सेवा करया करती, थारे तै सेवा ना होती। भाई, तन्ने भी बेरा है तेरी माँ का तो सेवा कितनी करया करती, हैं? जे बाबू, समय के साथ आदमी ने ढलना भी पड़े है। इब न्यू देखे ने, माँ तो बेचारी माना हाँ टाइम तै पहले आ गई, ते भी इसका मतलब यो थोड़ा कि तू उसकी गेल्या चल्या जागा। अरे, मैं गेल्या जाण की नहीं कहंदा। और? भाई, मैं न्यू कह रहा हूँ, देख, या बहू खाण पीण में कोई कमी नहीं राखती किसे बात की भी। लेकिन भाई, जीवन भी तो देख यार, अकेला कितना परेशान हो जाए आदमी, न्यू भी तो देख। बाबू, कहना के चाहवै तू, खुल के बता दे ना, ब्याह कर द्यां तेरा। मैं न्यू कह रहा हूँ भाई, थोड़ा टाइम मेरा भी तो कटे, क्यूकरी मेरे तो ना तू बैठता है यार, ना वो भाई, बहू तो ठीक है बेचारी की, अच्छी लागे बैठती। एक बात बता, मैं क्यों ना बैठता बाबू? सांझ ने घंटा डेढ़ घंटा मैं पक्का बैठूं हूँ तेरे धोरे, सारे काम छोड़ के तेरे धोरे बैठूं हूँ मैं शाम ने। चल ठीक सै, फिर परेशानी क्यों हो रही है, बता। ठीक सूं मैं, कोई चिंता ना करे। ले, चाले। हाँ। और ठीक चल रहा काम? काम धाम तो सही चाल रहा बाबू, बस तू ठीक रहेगा तो सब किमे ठीक सै, मन्ने तो तेरी ए चिंता रहा करे। और आज बल्कि न्यू कहती कि बाबू, न्यू कहता कि मेरा जी ना लागता, टाइम पास ना होता। मैं कहा, भाई, तू रही घर में, मैं रहा, फिर बाबू का जी क्यों ना लागता? अरे भाई, क्याहें की कमी नहीं, बस न्यूए थोड़ा सा मन उदास हो जाए है। फिर? बेरा अकेला आदमी पड़्या पड़्या है ना, कितना बोर हो जाए। न्यू बता, 10 रुपये बाहर ते मैं लेके आऊं, वे आते तेरे हाथ में, घर का लेण देण तेरे हाथ में, हमने 10 रुपये चाहिए तेरे धोरे मांगां। बाबू, गाम में घूम जा, इसे और कितने बालक सैं अक जो इस उम्र में करता धरता बाप हो। हाँ, कोनी भाई, इसे मैं जाणू हूँ, तू किसे बात की कमी नहीं है मन्ने, सारा लेना देना मेरे हाथ में है, सब कुछ मेरे पास है, इस बात की कोई कमी नहीं है बिल्कुल भी। चलो, हो जाएगा टाइम पास, के है। हो जाएगा बाबू, न्यूए भूल पड़ती सी पड़ेगी, घणे दिन ना हुए ना माँ ने मरी ने। न्यू है भाई, न्यू याद आए जा है। कितनी बढ़िया लुगाई थी बेचारी, मरणा मरगी, इतनी सेवा करी है, इतनी। मैं तो न्यू कोई इसी औरत ना मिले भाई किते, बहुत बढ़िया थी। तू भी जाणे है, तेरी माँ का नेचर तो बहुत बढ़िया था। ना, माँ जिसी लुगाई कित पावे बाबू। उन्ने बेचारी का किस्मत में नहीं था बहू बेटे का तो सुख देखना बस। भगवान भी वो कहा करे, अच्छा आदमी ए प्यारा हो भगवान ने, भूंडा ने तो भगवान भी नहीं ठांदा। बस तू घणी टेंशन मत लिया कर, हैं? चल, कोई बात हो बता हम ना। ना, ना, कोई बात नहीं बेटा, ठीक सूं मैं। कोई ऐसा नहीं, मेरा मन उदास हुआ था इसलिए बोल दिया था मन्ने तो बहू को, और कोई ऐसी बात नहीं। पी ली चा? हाँ, पी ली बस। ले। ये समझा। संदीप, देखिए मेरे हाथ किसे लाग गए हैं? किसे लाग गए? क्यों रहा था मैं? तू बता किसे लाग गए हैं? हाथ तो गोरे हैं यार। गोरे हैं, नाखून कोन दिखदे? मेरी नेल पेंट खत्म हो रही है, के भूंडे लागां नेल पेंट बिना। तो यार के बताऊं, किते कोई मुर्गा भी ना फंस रहा अगले की, तो लियाओ नेल पेंट। फंसदा, फंसा ले। मैं सुबह लिकड़ूं हूँ, सांझ हो जा है, कई दिन हो लिए, कोई मुर्गा नहीं मिल रहा। दिमाग ने दौड़ा थोड़ा। दिमाग और इससे ज्यादा के दौड़ाऊं यार? एक पार्क में काल भी गया था मैं। हाँ। वो दिख्या है कोनी, सारी लेडीज लेडीज बैठी थी। बता के करूँ? पार्क में कौन फंसेगा? यार, कोई इसी जगह जा, बढ़िया जगह। पार्क में के कहीं, वो पिछली बार एक नहीं फंसाया था हमने, वो पार्क में तो पकड़ा था। वो तो बाई चांस वहीं मिल गया। तो यही चीज है भाई, पार्क में फंसा रहो ना, फंसे किते भी। रहने दे, तेरे किमे बस का कोनी, मन्ने दिमाग दौड़ाना दिखा है यो। तो तू पकड़ ले, किते पकड़ के ले आओगे? मन्ने करना पड़ेगा किमे न किमे काम। तू तो किमे काम का है नहीं, निठल्ला है। ले भाई, काम करो और फद्दू को आओ। अच्छा, के काम कर दिया? भाई साहब, मैं लगा जब तो कुछ करूंगा मैं। ये मैं न्यू खामखा किसके घर ने पाड़ के लाऊंगा? घणा बात मत मारे, कुछ नहीं पल्ले है, बातें बात करना बस का है। मन्ने नू कर दिया, मन्ने नू कर दूंगा, नू कर दूंगा, किरण खातर इतना महल खड़ा कर दूंगा, के कर दिया खड़ा? ये पहर रही है, कित ते पहर रही है ये? हो, ये तो मेरी माँ के ल्याए हुए है। अच्छा, वाह भाई वाह, तू बहुत स्याणी। और ले जाओ, और फिर खामखा एक फद्दू को आओ। तू ल्याया के मेरे खातर आज तक? मेरे तो नू नहीं समझ में आंदी। पाल तो मैं रही हूँ तने, तेरे खर्चे तो सारे मैं ठाऊं, और तू नू कह है मैं यो ल्याया, यो ल्याया। के खर्चा ठा दिया भाई तने? तेरे ते एक बाइक की कही थी, वा तो दवाई ना जाती। के दुआ दिया? जो ये तने पे कपड़े पहर रहा है ना, ये मेरे दुआए हुए पहर रहा है, और जो यो हाथ में फोन ले रहा है, देख, यो भी मेरा दुआया होगा। और रही बाइक की बात, वा भी दुआ दूंगी, फंसण दे कोई मुर्गा। एक बात बताऊं, मुर्गा फंसा के ल्याऊं जब्बे तो तू दुआवै है, मैं मुर्गा ना लेके आऊंगा तो फिर कित तै दुआवैगी? मुर्गा ल्यावै तू है, लेकिन फंसावै कौन उसनै? बता, शीशे में कौन तारै उसनै? सारी मेहनत तो मेरी ए है, अपनी इज्जत भी बचाणी पड़ै और उस तै पीसे भी कढ़वाणे पड़ै। एक बात था, तन्नै कह दी बोला फंसावै कौन, मैं ना लेके आऊंगा तो फिर काम होए ना सारा। तू लेके आ, और मैं कुछ ना करूंगी तो फिर के कर लेगा? इसा, मेरी बात सुन। मेरे गेल ना जिद है। अरे भागवान, मेरी बात सुन, इब मैं जाऊं, देखूं कोए मिल गया तो आज कोई ना कोई मुर्गा टोऊंगा। हाँ, टोह ले। ठीक सै, चाहे किसा देख, चाहे बूढ़ा हो चाहे जवान हो, काटण तै मतलब है हमनै। हाँ, काटण तै, मेरे हाथ में खाज हो, पैसे चाहिए मन्नै तो। खाज हो, ठीक है, आज खाज नै मिटावां। हाँ, जा। ठीक है। देखो किरण, किसा मुर्गा फंसा के ल्यावैगा यो। काम तो बांधणा पड़ेगा। क्यूकर गुजारा होगा, क्यूकर टाइम पास होगा? दिन रात काटणे बहुत मुश्किल हो गए। के करूं, समझ में नहीं आती कुछ। ताऊ राम राम। राम राम बेटा, राम राम। के बात ताऊ, क्यूं उदास सा बैठ्या है? भाई, के बताऊं, जब तै तेरी ताई गई है ना, टाइम ही नहीं पास होंदा, ना बस सेवा बनती भाई। के बात ताऊ, बहू बेटे ना हैं के? अरे बहू बेटे तो हैं, सेवा भी बतेरी करै हैं, लेकिन भाई जो तेरी ताई करया करती ना, वा नहीं बनती। तेरी ताई बिना जी नहीं लाग रहा। फिर ताऊ अपणे छोरे तै कह, अपणी बहू तै कह। अरे कह राख्या, वो समझै भी हैं भाई, सेवा भी पूरी करै हैं, ना खाण की कमी, ना कपड़े लत्ते की कमी, बस मेरा तो टाइम ही नहीं पास होंदा। तो छोरा के नशे पते करै है के? हाँ, नशे पते, नशे पत्यां का तो धोरै भी कोनी मेरा छोरा भाई। फिर ताऊ बता, तेरा लायक छोरा है यार। हैं, तेरी बहू इतनी शरीफ रही, फिर के कमी रहगी सी, न्यू बता मन्नै। अरे कमी तन्नै नहीं बेरा, बुढ़ापे में के बण्या करै है। जब जीवन साथी चल्या जा ना, जवानी तो कट जा, बुढ़ापा कोनी कटता। अरे ताऊ, बुढ़ापा तो किते बड़े बूढ़े में बैठ कर ताश कूट ले। बता, किसी बात करै है? के करां भाई, फिर भी कोन्या भूली जांदी भाई तेरी ताई। के बात ताऊ, बालक के खर्चा पाणी ना देते आपके? अरे मैं के देंगे, खर्चा तो मैं दूं हूं ना, सब कुछ मेरे हाथ में है। क्यों फिर, के ब्योंत कोन्या? अरे ब्योंत क्यों नहीं, 7-8 किल्ले रहे, बैंक में पीसे रहे, सब कुछ मेरे हाथ में तो है। अच्छा ताऊ। हाँ। फिर ताऊ कमी क्यां की सै? अरे कमी तेरी ताई की सै, क्यां तै नहीं समझता? फिर ताऊ, फिर अगर तन्नै एतराज ना हो तो तेरा ब्याह करा दूं? भाई कोई आण दमाण की हो तो करवा दे, देखी जाएगी, मेरा भी टाइम पास हो जाएगा। देख ताऊ, आण दमाण की सै नी, तेरे तै तो घणी छोटी सै, अर उसका आदमी रह्या सै मर। अच्छा, घणी छोटी है? हाँ। तो करवा दे फिर, उसको तो एतराज नहीं कोई। उन्नै तो एतराज कोन्या, बस तेरे बालकां नै एतराज ना होणा चाहिए। अरे उनकी के मजा एतराज करेंगे, मन्नै करणा, सब कुछ मेरे हाथ में, वो कैसे बोल जाएंगे भाई, उनकी तो हिम्मत भी कोन्या। हाँ तो देख ले, तो मैं तो करा दूंगा, काल नै न्यू ना हो तेरे बालक न्यू कह दें के करते हैं। तू इस चीज की टेंशन ना ले, सब कुछ मेरे ऊपर छोड़ दे। ताऊ, टेंशन तो होए है, काल नै तेरे बहू बेटे एतराज कर दें, तो अगली की तो जिंदगी बेकार हो जाएगी। ना ना, न्यू क्यूकर जिंदगी खराब हो जाएगी? जब वो मेरै आ जाएगी तो हम दोनों एक ही हैं, भरोसा रख। बस तो ताऊ, तेरी बात तै भरोसा हो गया। मैं तेरे को उस तै बात कर लूँ हूँ और तू अपणी ब्याह की तैयारी कर। तैयारी के करनी है, जब तेरी तरफ तै हाँ हो जाएगी तो मैं अकेला ही आ जाऊंगा और मंदिर में माला पहरा के ले आऊंगा। ठीक सै, तो मैं जाऊं फिर, हाँ? चल भाई, लेकिन भाई तोला बेरा दिए, दिन तो मेरा कट जा है, रात को ना कटती। ठीक सै ताऊ, तेरी रात तो काटण का जुगाड़ करूँ। हाँ, ठीक सै भाई, कर लूंगा, छोटी उम्र की है कि तो टाइम तो पास होगा, आप संभाल लूंगा बहू बेटे नै। ले भाई चल। किरण। किरण। ओह। क्या हो गया? ए, मेरा सांस चढ़ गया। कुकर सांस चढ़ा रहा है? अरे, मन्ने बता, मुर्गा फंस गया बढ़िया। है, सच्ची? करती, तुम्हें बताऊं? है बूढ़ा। फिर के बात हो गया? मन्ने के ब्याह करना सै उस गेला? और सुन, मन्ने कहूं उस धोरै इतना पैसा है, इतना पैसा है, जो तू मोटा हाथ मार देगी ना, तो हमने दोबारा यो काम करने की जरूरत नहीं पड़ेगी। सच्ची? हाँ। तो फिर नेकी और पूछ पूछ, जल्दी कर काम। एक काम करिए, मैं बन जाऊंगा बिचौलिया और तू उससे झूठ माठ का ब्याह कर लिए। ब्याह करना पड़ेगा? अरे झूठ माठ का, साची में थोड़ी करना है। चल ठीक है, पैसा के लिए तो कुछ भी कर सकूं मैं। और सुन, फिर सारे सौदे समेट के भाज जाइए और अपना किते दूर जाकर होंगे, किसे नहीं बेरा, अपना बढ़िया जिंदगी जीवांगे। किते शहर में जाकर बड्डी सी कोठी लूंगी मैं तो। ठीक सै ना, ये तो खुश है? हाँ, खुश हूँ मैं तो। ठीक है, उस तो बुड्ढे से मैं बात कर लूंगा। मैं कहा, भाई, एक लड़की है मेरे नंगा में, ठीक, और यो काम कर दे। जल्दी करवा दे मेरा ब्याह। अरे, टेंशन मत ले स्याणी, आप करा दूंगा मैं, ठीक सै? ठीक है। आड़े के कर रही है? आड़े के कर रही हो, घर का पाछा ना घास सा हो रहा था, मैं इन्हें पाड़न आई थी। अरे छोड़ इबी घास ने, के घास पाड़ेगी, इतनी मोटी पार्टी हाथ लग रही है, आजा। चाल तो फिर घर। आजा। कदे तो इतनी गर्मी कर रहा था। पूजा का फोन आया। हेलो। हेलो। पूजा। माँ राम राम। राम राम बेटा, ठीक सै? हाँ, मैं ठीक हूँ, आप ठीक हो? हाँ, मैं भी ठीक हूँ बेटी। क्या करे थे? ए बेटी, बादल से हो रहे हैं, ये गोसे लाऊं थी, मखा ढक दूंगी। मौसम तो इसा हो रहा है, याड़े भी इसा ही हो रहा है। ए, तो कई दिन हो लिए तो पूजा गर्मी का कति जमा नास जान हो रहा है, आज तो बाल चल रहा है और बादल से हो रहे हैं, मखा कदे सारे भीज लाए दियो। ना, सही है माँ, खामखा पथे पथाए भीज जाएंगे। और बेटी, तेरा ससुरा राजकुमार सब ठीक ठाक सै? हाँ, सब ठीक है, पर माँ न्यू है, देख, सासू मरे पीछे तै इसा एक घर सा हो रहा है। बेटी, बड़े आदमी का हाथ सिर पर रहना भी बहुत जरूरी है, पर के करे, मरने जीने तो ओए बात से लागे हुए हैं पूजा। हाँ, या तो सै, नू था माँ उसके धोरे दो घड़ी बैठ जाया करती, ओके सर की मालिश कर द्यूं थी, इब काम करे यार अपना ठालम ठाली। के करे बेटी, इब तो ओए बात से आदत गेरनी पड़ेगी। ना तो दोनों सासू बहू बोल बतला के ना अपना टाइम पास हो जाता, इब तो काम करके ना। इब वो छोरा तने गुरुकुल में करवा दिया, आ लिया शुभम छुट्टी? ना माँ, 10 तारीख ना आऊंगा वो तो। 10 ना पड़ेगी छुट्टी? ना, 10 ना पड़ेगी। फिर तू कद आओगी रे? मैं तो थारी बाट देख रही थी, मखा ले एक ना छुट्टी पड़ जाएगी, माँ दो तीन तई आ लेगी पूजा। उसकी 10 तई पड़ेंगी, फिर मेरे तो माँ 14-15 तई आ जाएगा। चल ठीक है, और राजकुमार ने भी कह दिए, आ जाएगा, घणे दिन हो गए चक्कर मारया। हाँ, कहूंगी, वो ही छोड़ के जाएगा। वो तो न्यू कह दे है, चली जा इब। इब तो बालक हो रहे हैं, और लेके बालकां ने चली जा। ए, बालक तो हो रहे बेटी, बालक अपनी जगह, वो अपनी जगह। एक आधी बार तो चक्कर मारना चाहिए, साल 6 महीने में तो। ना, कहूंगी, वहाँ मैं बात करवा दूंगी तेरी, हैं? हाँ, बात करवा दी और मैं कह दूंगी, मखा बेटा इब का आ जाइए, मार जाइए चक्कर, घणे दिन हो गए। वो तो ठीक है ना? हाँ, मैं ठीक हूँ बेटी। अरे न्यू बता, मतलब, और तो के पूछूं थी मैं, मखा न्यू पूछ लिए बटेऊ तै, अगर हफ्ता 10 दिन छोड़ देगा, इब का आवेगा तो गेल्या फेर न्यू कहेगा, तड़के ले आओगा, शाम ने कहेगा कि चालना माँ हम तो। माँ, हफ्ते की तो देख बात इसी है, रुक्या कोनी जावे। हाँ, न्यू है, एक दो दिन तो रुक जाएंगे। हाँ, बेरा हमने, तेरा जी कोन्या लागे बटेऊ बिना। अरे, किसी बात करे, अपने घर किसका जी ना लागता? फिर इतने बेरा देख, बाबू है, उसके भी लत्ते, रोटी, टुक्का, फिर एक घर में माँ अकेली, वो भी माँ तड़के जावे, शाम ना आवे, इन्नू के छोड़ा जा कर। या बात तो ठीक है, पर तेरी सासू थी, तू जिब्बी भी ना डट्या करदी, कदे छोड़ी है तू राजकुमार ने? जिब्बी भी न्यू ए तीसरा दिन नहीं कदे होण दिया। गेल्या आवे तो गेल्या ले जा, अर एकली ने छोड़ जा तो बोला तड़का भेज दियो। ए माँ, जब तू के लामणी करवाओगी रे बेटी, ताती जाती सुथरी लाग्या करे। ए बेटी, लामणी तो कोनी करवांदी, पर न्यू है, अगर पाँच चार दिन रहना चाहिए। सारी छोरी आवे छुट्टियां में, न्यू कह दे हैं, "ए ताई, पूजा आई थी, पूजा आई थी।" पूजा तो डटती है ना। देखूंगी, मैं करूंगी बात, जब तक छोड़ देगा। इब ये तेरी सारी सहेली आवेंगी छुट्टियां में। हाँ, खैर, हम तो सै, इन्नू तो साल में ही मिल्या जा है। अच्छा, फिर नू बता, तेरे किसे किसे रंग के सूट ल्यूं इब? देख ले माँ, तन्ने बेरा मैं सारे गहरे पैरूं, हल्के तो लिए मतना। सिमवा द्यूं ना फिर, इसी ए डटेगी तू, फिर कहवेगी उड़ै सिमवांदी हांडेगी। कोई ना, तू दो सिमवा दिए, बाकी मैं अपने आप ही आड़े करवा ल्यूं। राजकुमार के तो उसके पीसे दे दूंगी, वो तो पारता ना उसे लत्ते। ठीक है माँ, तो कर ले काम है। ठीक है बेटी, तेरे ससुरा ने मेरी राम राम दे दिए और ठीक ठाक सेवा पाणी करया कर बेटी। देख, सासू सुसरे तो न्यू कहा करें, माँ बाप तो हों पाप के, सासू सुसरे हों धर्म के। सासू तो राम ने छोड़ी नहीं, सुसरा है, सुथरे ढाल सेवा करिए बेटी, बुराई ना लिए। ठीक है माँ, इतना आज ती शिकायत का मौका मिल्या है? ना, आज ती तो ना मिल्या मेरी बेटी, बस आगे भी न्यूए रहिए, अक बुला ही लिए। तू टेंशन मन्ना ले माँ, ना मिल्या ना मिल्या। ठीक है माँ, हैं, राम राम। ठीक है बेटा, राम राम। ले, छोरी का फोन आए पाछे भी शांति सी हो जाए मन में। तू छोरी तो सही कही, किसे ना पराया ए धन हो है, इतना कुआरी है, इतना अपनी। आ तो गया फोन, देखो आ गया। हेलो। हाँ बेटा, बोल संदीप। अरे ताऊ, राम राम। राम राम। ताऊ, मन्ने बैठा दिया है तेरा जुगाड़। अच्छा रे। हाँ, फिर तैयारी पक्की हो रही है? पक्की है, तैयारी के करनी है यार, मैं अकेला आऊंगा, मंदिर में माला डाल के ले आऊंगा। ठीक है, तो मन्ने मंदिर में मिलिए, मैं लेके आऊंगा। हाँ, राजी है ना वा पक्की? वा तो राजी है ताऊ। हाँ, देख। पर आगे बस वा बात है, जो मैंने कही थी, वो बात का ध्यान रखिए, अपने बहू बेटा का ध्यान रखिए बस। अरे तू उसकी चिंता ना करे। हाँ। बाकी और देख ले, वा ठीक हो बस। वा तो खुश है, उसने कोई दिक्कत ना है। हाँ। तो फिर कितनी देर पहुंचेगा मंदिर में? भाई, इब्बे इब्बे आऊंगे। आ जा बस। चल ठीक सै, फिर तो मैं आ रहा हूँ, बेल मैं आधा घंटा लगेगा मेरे को। ठीक है, फटाफट आ जा, मैं पहुंचूंगा। हाँ, ठीक सै। आ जा, आ जा घर। न्यू बताओ जी। हाँ। आपके छोरा की बहू घणी लड़ोकली तो नहीं है, किसी सै? ठीक सै, लड़ोकली के होता उसका, क्यों लड़ेगी वो तेरे गेले? देख, मैं किसी की दाब तले नहीं रहूंगी। तू क्यों रहेगी दाब तले? तू उसकी सास बन रही है, तेरी दाब तले रहेगी वा। ठीक। हाँ, चिंता ना करे किसी बात की भी। ठीक। आ जाओ। आ जा। ए बहू, पूजा, ए दरवाजा खोल दे। बाबू। हाँ बेटी। यो के? जा वो थाली ल्या तो उड़ै की, और वो एक वो लोटा भी ल्याइए, उसमें चावल चूल डाल के। चावल डाल के? हाँ। के करेगा बाबू? के करूंगा? नई दुल्हन आई है, ये देख, तेरी सास। इसका अर्थ नहीं करेगी, वो पां गेले लोटे के मारेगी, जब ये तो घरे प्रवेश होगा। बाबू, माड़ी शर्म कर ले, तू तो कत्ती डूब गया। तेरा बेटी जितनी उम्र की का तन्ने ब्याह करया। ए शर्म शर्म रह रही है, तेरे ते जितना बताया गया है ना, उतना कर ले। मैं ना करूं। सुना है? आइए एक बार। आए, तन्ने भी शर्म ना आई? एक तू कम ते कम नू तो देखती हो, बुढ़ा लोग तै इसकी गैला ब्याह करया। एक तो लिमिट में बोल, तेरी सास हूँ मैं। मेरी ना लागती तू सुसरी भी, हाथ पकड़ के घर तै तार दूंगी। आगी समझ में? क्या हो गया? घणी ना बोले बहू। क्यों ना बोलूं बाबू, देख ले क्या हो गया। बाबू। हाँ। के है यो? के है के, तेरी माँ है और है के? काल की छोरी ने हमारी माँ बतावे। डट जा, शर्मा ले कुछ। अरे तू शर्मा रख्या है, इस बहू ने बोल, इसका आरता करेगी, राम घरे प्रवेश करेगी या। हम तो फंदा दे इसका दोनों ने, लटक जाओ। ना करो, चलो अंदर चलो जी, ये ना करें, ना बाबू, जा, थम रास्ता छोड़ दो। भीतर। इन्हें समझा ले भाई, बहू ना या घणी अकड़ रही है। आज। हाँ, वो ले उधर। देखियो क्यों रहनु का, आ जा, तू घर तै चल। ए, हाथ लगाने की जरूरत नहीं है, समझ गई? न्यू बताओ पहले, यो घर किसके नाम है? ए, मेरे नाम से सब कुछ, चिंता ना करे तू। हाँ। थम निकलो बाहर। हाँ। क्यों लिकड़े तू? मेरा घर है इतना यो। 5 मिनट भी ना आई, मेरा पति का घर, मेरा घर है। और तेरा पति या उम्र मार है, तेरा पति। समझा ले इस बहू ने, निसा बेदखल कर दूंगा, कटोरा हाथ में ले लोगे। चल। समझ गया? चल, जान देंगे, चल। वाह। घणी बकवास करे हैं। चलो जी, आओ। पूजा, इस बेडरूम ना खाली कर दो इब। यो बेडरूम थारा कोनी, यो म्हारा है। जो दूसरा कमरा में तखत घल रहा है ना, उसमें चले जाओ थाम। जाके और पड़ के सो जाओ कमरे में, यो कमरा मेरा है। मतलब? जिस दिन तै ब्याही आई ना, इस बेडरूम में मैं सोऊं हूँ। जिस दिन ब्याही आई थी ना, उस दिन तेरा था यो। आज मैं ब्याही आई हूँ, आज मेरा है यो। खाली कर इन्ने। और तन्ने तो मैं ना अपने घर तै काढ के मानूंगी। फिलहाल तो तू लिकड़ ले। तेरी सास हूँ मैं, तेरी सास। मेरी ना लागती तू कुछ। आगी समझ में? दिमाग तै काढ दे। अच्छा। काल की छोरी ना मैं अपनी सासू बनाऊंगी। बनाओगे हो तो ही देख लूंगी। सुनो जी। हाँ, आइयो एक बार। क्या हो गया? के बात है? के बात के, देख लो के बात है। मैं तो बेडरूम खाली करने की कहूँ थी, जाण दिए कोनी आड़े तै या। बढ़िया, अपने कमरे में जाओ उधर, वो तखत पड़्या उड़ै। बाबू, किसी बात करे है तू? मैं सही बात करूँ हूँ, तेरी सास ने आराम करना है, यो कमरा इसका है। थारा कमरा वो है जिसमें तखत पड़्या है, उसमें चली जा, जा। कर लो जी, आप आराम कर लो, हैं? ठीक है। हाँ। मैं एक बार बाहर घूम आऊं। घूम आओ, और थोड़ी है ना बहू ने भी समझा लो। हाँ, समझा। थोड़ी इज्जत तै बात करेंगे मेरे ते, मैं सास हूँ आखिर उसकी। चिंता ना करे, सब मेरे काबू में है। हाँ, बस आराम करो, हैं? ठीक सै। एक बात तो किरण, घर तो बड़ा ही है, सारा टाइल लाग रही है, तेरे तो काचे कट जाएंगे। साल एक बार सही डाल इस मुर्गा ने। पूजा, अरे कित है? इसी कमरे में। आप इस कमरे में? पूजा कित है? हाँ बेटा, वो बाहरला कमरा में सै। इसा बेटा बेटा मत कह मन्ने। तो माँ तो बेटा ही कहोगी बालक ने। क्यां की माँ? कौन सी माँ? म्हारी माँ ने मरे ने हो गए 1.5 साल, समझ गई? आई माँ। तो इब मैं माँ ही सूं, थारा बाबू तो ब्याह कर ले तो माँ ही होगी। ना ना, म्हारी कुछ ना लागती। ये बूढ़ा दिमाग खराब हो रहा था जो तन्ने ठा लिया है किते ते, ठीक? बूढ़ा का तो दिमाग ठीक सै, थारा खराब हो रहा है। जो सच्चाई है ना, उसने अपना लो इब। अपना ली सच्चाई, चल लिकड़ मैं तै। लिकड़। भाई, अरे यो म्हारा बेडरूम है। इब यो कोनी थारा, बाहरला वो तखत घल रहा ना, वो है। ठीक है भैया। की बात है, सारे अजीब से कुकर इस घर में। एक बार समझाए तो समझ में ना आंदी। म्हारा बेडरूम, म्हारा बेडरूम, के सै इसमें इसा न्यारा है? हो लिए नहीं ये, इब तो मेरी बारी आ रही है। छोड़ किरण, क्यों टेंशन ले रही है, आराम कर ले। तेरे ते भी के मैं कह दी उन्हें? अगली का जोर है, दे रख्या है, तो कहवे ना आगी कमरे में तै, बोला मेरा कमरा है, और वो बाबू बोला जाई कमरे में तै, तादी कमरे में तै। भाई, इसा काम हो गया, इसा लागे है उन्हें कह दी थी, वो बाबू हमने घर ते लिकड़ा देगा। जिब तो यो कह था, मेरी सेवा ना होती, हमने के बेरा यो पवाड़ा पाथेगा। बाबू ने तो इसा काम कर दिया भाई, किसे दीन के ना छोड़े। ये ना मोल तना ले ली है। हैं? और कौन प्रथा करे था इका? या मोल ले आया होगा किते ते। अरे इसने भी शर्म ना आई, इन्हें भी नू ना देखी इसमें यो के है, हैं? अरे जे शर्म होती तो ये ही काटती के, अपने बराबर की गैल ब्याह ना करे। एक काम करो, इनका कोई तो आगे पीछे होगा ही छोरी का। कित की है या कित की ना, इबे नू तो बेरा लगा सको आप। मैं किस तरह लगाऊं ये तो बूझू। या तो रंडी असले तो बताओ भी कोनी। के करां फिर, किस तो बूझां भाई? और फिर एक बात बता, जै कोई होगा भी तो आज के दिन कौन किसका जिम्मेदार है? म्हारे तो आगे इसने ना कती माड़ा सा जिक्रा नहीं करया। ले भाई, मैं ब्याह करूंगा, कोई देख रख्या है, उस सेवा ना गाए गया, उस सेवा में इसका तो ब्याह छप रहा था। हमें समझण ना पायो, बोले क्यूकर है, जिब तक था सासू करे थी तेरी सेवा, हमने के बेरा नई सासू बना रहा है। है भला माँ को, के माँ कही ना? एक काम करां, किते मकान किराए पे ले ल्यां, दूर चालां। अब होया बात? तो के करूं और? मैं ना जा, कमरे में तै तो कढ़ गया ई घर तै, और तू चल्या जा। कुछ भी ना मिलेगा, किराए पे चालै, या चाहवै न्यू है, कै तो या ना या बेची है, अर कै फिर या इसने बहका के यो घर वर देख के पहलां हांड फिर के जा रही होगी आड़े तै, इन्नै न्यू ब्याह करया है। न्यू सोचा ये घर तै काढ जाएंगे, सब कुछ मेरा हो जाएगा, है? मैं तो बूझूं, तन्नै के सोच के ब्याह करे मेरे बाबू? ये तो मैं ही बूझूंगी, सुबेरे दिन लिकड़न दो, मैं प्याऊंगी इसने इसी चा। न्यू नी शर्म आई इसने। अर दूसरे ने के कह, जब अपना ही सिक्का खोटा जो म्हारे बाबू ने ना आई। हैं? माड़ी सी भी न्यू ना सोची, मेरी बहू में अर इसमें के फर्क है, हैं? क्योंकि बेटे तो बरोबर है। कुछ ना, इसे आदमी के शर्म ना होया करे, जिन्नै न्यू ना सोची कि भाई। फिर या के दिमाग में इसके? आ ली जो ब्याह कर ली। इब हम कितनी ए जीभ घिसा ल्यां, फायदा के? फायदा तो कुछ भी कोन्या, फायदा तो इसने काढ के ही हो सकै है, ये रहते रहते तो कोई फायदा नहीं। अर बोलण नहीं देता, कहता तो कुछ भी मत ना कहो, उन्हें कोई सुणिए के और फट भाज्या कमरे में। एक बात बता, ई की देखी जा, अगली ना बोलण देती। अगली मेरे तै बोली, "बेटा, थारा यो कमरा कोन्या।" मैं क्या कहा, बेटा? बोली, "माँ तो बेटा ही कहेगी, देख, और किसी ढंग ताणी की माँ बन तो के काल की छोरी म्हारी माँ बनेगी।" मुंह तोड़ जवाब दिया करो, क्यों सुणे? लोट जाओ, कर ल्यो आराम। ले लिया रोटी पाणी, फिर सोवांगे और के। नींद तो उड़ा दी ना, सोणा तो के है। सवा दिए बाबू ने।